जय जोहार संगवारी हो, आज हमन जावत हन जेंजरा, वहाँ हे रामायण प्रोग्राम हिरेश सिन्हा के। एती बर जोरे ल धरे हन हमन टेबल वेबल, एती बर जोरत हन हमन ह जनरेटर ला, काखर पादर। घोर तपस्या करे के बाद में फाइनली हमर सामान ह जोरा जथे। जोराए के बाद हमन ह निकल जथन जाए बर। अउ देख सकत हो पूरा सामान जोरा हे। अउ 2 किलोमीटर दूरी ला तय करके हमन पहुंच जथन ओ गांव में। अउ वो जगह हरे ए दे हा, एमे लगाबोन हमन ह साउंड सिस्टम अउ स्टेज। अउ स्टेज भी बन के तैयार हो गे। अउ एती बर रामायण वाला मन भी आ गे। अउ साउंड ला भी सेट कर देथन। अउ फाइनली रामायण भी चालू हो जथे। अउ एती बर अतना दर्शक आहे कि झन पूछ, आप मन देख लेव, बैठे के ठौर नइ हे। अउ एती बर बेचारी मन छत में चढ़ चढ़ के देखत हे, बैठे के जगह नइ हे त का करही गा, देखत हे उसने। एती बर अच्छा गाना चलत रहिथे, तेमे एक झन टुरा उठ के नाचे ला धर लेथे, बेचारा चड्डा धारी ह। अउ ओला हिरेश सिन्हा भी नचाए ला धर लेथे। तहु मन देख लो, ए दे, देख लो, देख। अउ एती बर अतना अच्छा पब्लिक भरा हे कि झन पूछ, कभू देखे ला नइ मिले इसने पब्लिक। मस्त भरा, जगह भी नइ हे, बैठे बर जगह ठौर ह नइ हे। अतना पब्लिक भरा हे। एती बर ते मन सोले मोले दुनियादारी ल मार के खतरा नाचे ला धर ले, धूम धमाका चालू कर दे। अउ फाइनली 3-4 घंटा प्रोग्राम चले के बाद में प्रोग्राम भी खतम हो जथे। अउ हमू मन निकालत हन हमर सामान मन ला। तो संगवारी हो, आप मन ला भी ऐसे साउंड के जरूरत होही तो मोर से संपर्क कर लहू, एकदम मस्त बेस्ट क्वालिटी के साथ में उपलब्ध है आप मन के अपन हीरा साउंड सर्विस ह। तो एक बार सेवा के मौका जरूर दे संगवारी हो। धन्यवाद, मिलते हैं न्यू ब्लॉग में।